जोहार होरमा संगी बगरिन, घोखदन के होरमर दव कुना रअदर होते। तो गुचा संगी बगरो, इन्ना निमन एन नम्है बुधु बीर लुरकुड़िया स्कूल एददन ई ब्लॉग नू। तो बुधु बीर लुरकुड़िया गही एरा ओंगदर की बारी पूरा फील्ड अथरा हेलरकी रई। और इतरा नम्है बस गाड़ी इज्जकी रई। और अक्कुन एरा ओंगदर की अक्कुन बिड़ना गही छुट्टी रई, होरमा ख़द्दर एड़पा ननर, अक्कुन ने हूँ मल्लर। तो ईद इदी ते उल्ला कोरना मनी संगी बगरो, इस्ते कुना। और बगीचा रई, गार्डन। तो गुचा ओंगोन एद्दन निमन, इसन बनते रई एरा ओंगोर कदर, केरमे केरमे। इसन एरा ओंगदर, ई पूँप गे एन्देर नामे रई, रात रानी। गुचा इसन सन्नी कुना नम्है बगीचा रई, अदिन एद्दन। और चेंप बरना लेखा नंजकी रई, एरा ओंगोर कदर, और इदा बाहरी नम्है फील्ड रई, जे ख़द्दर पैरी पैरी बोंगनर गुट्ठी कानर। और एन्ने पूँप गुट्ठी लगबाचका रई। और इसन भी ओक्का गे बना हेलरकी रई, एरा ओंगदर संगी बगरो। और इसन भी ओक्का गे रई। और इतरा भी बगीचा नू ओक्का गे रई। एरा ओंगदर। और इसन एरा ओंगदर संगी बगरो, इदा की मेन गेट हिकी। और इस्ते कुना बाहरी फील्ड रई, और अतरा एरोर तो अतरा बगड़ू परता रई, एरा ओंगोर कदर। तो ईद मेन गेट हिकी, और इसन बनते रई, इसन रओस, ओन्टा उक्का रओस, नेकिम बरओर गार्जियनर होले अबड़ारिन इतरम उक्का बओस, दकी फेर अबड़ारिन, अबड़ार गही ख़द्दारिन मेख़तोस। तो सिस्टम कस्टम अक्कुन नम्है बनते रई केरमे केरमे। और नाम एरा ओंगदर ओड़ा हूँ पोसका रअदत। ओड़ा द एरा एकासे नखरी दव लग्गी। अच्छा, नीम अगर वीडियोन पूरा एरदर संगी बगरो, होले इबड़ा द एन्देर ओड़ा, एन्देर एन्देर इसन ओड़ा रई, अदिन कमेंट नना की, हेद्दे नना की, चिहुट ननके, है मला, हेद्दे नना की निमन एद्दन चिदन, एरा ओंगदर ओड़ा। तो ओड़ा ईरकचकर आप गुचा एद्दन निमन संगी बगरो। एरा ओंगदर नेकिम भी बरनर गार्जियनर गुट्ठी तो इतरम ओक्कनर इसन बगीचा नू ओक्कनर या तो इतरा भी ओक्कना गुट्ठी कमचका रई। है मला, और ईद हिकी नम्है बुधु बीर लुरकुड़िया मेरले, ई पद्दा गही नामे रई मेरले नू रई। अब प्रखंड मनी काली किसको और जिला मनी काली लोहरदगा। और एरा ओंगदर संगी बगरो लुरकुड़िया नू नम्है सीसीटीवी कैमरा हूँ लग्गे रई। काहे कि ख़द्दर इसन 400 प्लस रअनर है मला। तो गुचा निमन भितरे कोरतदन और एद्दन भितरे गही हन्नी एकासे रई से। इतरा एरा ओंगदर वो गुट्ठी रई, लग्गी रई। अइसन भी सीसीटीवी कैमरा रई, जेक माथरा हेलरकी नमागे। इदा एरा ओंगदर ई सन्नी गाड़ी रई। हाँ जी सर, वीडियो कमआ हेलरकदन। अरे एरा ओंगदर इसन नम्है इदा डस्टबिन, खेरहा रई, खेरहा। टुंग, टुंग, टुंग। अरे एम्है सन्नी गाड़ी इसन उइका रई, एरा ओंगोर कदर नीम भी। एम कादम होले चलवादम, कुदवादम। और एरा ओंगदर आय जतरा एरा। अरे एरा ओंगोर कदर चेंप बरना एकदम नंजकी रई, चेंप बरना बेसे नंजकी रई, बड़ी जोर से चेंप बरओ लग्गा हेलरकी रई। और एन थोड़ा स्मार्ट एथरा हेलरकदन, आ इन्ना ने एरा ओंगर करदर। और पूँप लक्की एरा ओंगर करदर बेस बेस, मुरुक दव लग्गी एरा गे। इबड़न एरा गे जिया खुश मारा हेर्री। अच्छा सर, एरा हेरकदन, काला हेरकदन। पूँप एरा ओंगदर एकासे रई। हरियाली रई। ई लूरकुड़िया नू कुँड़ुख़ और इंग्लिश टूड़ना बचना मनी संगी बगारो। ईद ऑफिस रई इसन। ऑफिस और निमन ओन्टा इबड़त क्लासरूम गुट्ठी हिकी और ओन्टा मस्त चीज एद्दन चिदन निमन एरना लायक। एरा ओंगदर इसन नेर, नेर। एरा ओंगदर संगी बगारो नेर, इसन नेर। एन्देर एन्देर नेर हिकी चिन्हरओ ले तेंगके नीम कमेंट नना। हैं? हाँ, कमेंट नना की तेंगके चिके। तो ईरका चिका नेर और इसन एरा ओंगदर संगी बगारो इंग्लिश टूड़ना बचना मनी और तोलोंग सिक्की टूड़ना बचना मनी। तोलोंग सिक्की एरा इसन एकासे टूड़चका रई। है मला? तोलोंग सिक्की टूड़ना बचना मनी। और नम्है प्रचलित खड़िया गोत्र एरा ओंगदर इसन। ईद भी अख़ना गही हन्नी रई। इसन एरा ओंगदर तोलोंग सिक्किन एकासे टूड़री, इसन टूड़चका रई, मा नीम कमेंट नना की तेंगके, है मला, इसन एन्दरा टूड़चका रई अदिन, इसन टूड़चका रई, झुनिया दई। रुनिया झुनिया रअनर मला, आदिम टूड़चका रहचा। और इतरा भी टूड़चका रई एरा ओंगदर इसन, इसन टूड़चका रई बीर बुधु भगत। और ईद इसन एरा ओंगर कदर टॉयलेट गुट्ठी काना रई। और नलख गुट्ठी मनते रई। और एरा ओंगदर एम्है कोहाँ हॉल। ईद हिके कोहाँ हॉल जेके सांस्कृतिक प्रोग्राम हुरमी उल्ला बअना लेखे मनी। इसन गुचा भितरे भी एद्दन चिदन। भितरे भी कोरआ के एद्दन चिदन। एरा ओंगदर चेंप बरने वाला रई, इसी चलते हुरमी खिड़की गुट्ठी मुच्चका रई अक्कुन और लॉक नंजका रई। और लाइट गुट्ठी लक्की रई मगर अदिन तेबचका रअदम पहें। और गाड़ी गुट्ठी एकर इसन पक्का नू चलवा सकदत इदिन नाम। तो जेंदा एदना गही चिहुट नना हेलरकदन अदिन एरा हेलरकदर। और गुचा अक्कुन और एद्दन, इदी बाहरी ती एकासे लग्गी एरा गे। अत्ता तले गे ईरका चिका संगी बगरो, अक्कुन और ओन्तर ले एदोन चिओन, एकासे लग्गी से। एरा ओंगदर संगी बगरो, इसन भी पूँप गुट्ठी लक्की रई। इसन होरमा ख़द्दर मंडी ओन्नर। और नलख गुट्ठी अक्कुन मनतेम रई एरा ओंगदर। अतरा रई और इदित्रा रई, इदित्रा टॉयलेट बाथरूम रई एम्बरना हजरना। और इबड़ा द अक्कुन बनतेम रई एरा ओंगदर। और इसन प्रेप नर्सरी 1 क्लास ते 10 क्लास गूटी टूड़ना बचना मनी संगी बगरो। ओन्द क्लास ते दोय क्लास गूटी टूड़ना बचना मनी। तो ख़ोख़ा तरती एरा ओंगदर एकासे इसन एथरी से दृश्य। और ताका एकदम मस्त चलरआ हेलरकी रई, एकदम एक नंबर। एरा नंबर ओखा तरले एकासे लग्गी एरा गे से। एक नंबर सीन बरआ हेलरकी रई। तो ठीक है, तो संगी बगर।